ही असां जेको आहे एस्टोनिया खां वापसि आया आहियूं हिन ते बहरी जहाज़ ते। ही समुंड जो जेको आहे नज़ारो आहे, ही जेको आहे सो माण्हू बीठा आहिनि सभु, ऐं हर को जेको आहे ॾिसे थो पियो, मज़ो लॻो पियो ॾाढो, मौसम लॻी पिया। ऐं समुंड, हे पाणी, हे जहाज़ हई सुभान अल्लाह। ही जेको हाणे असां स्टॉकहोम पहुचूं